बच्चा लोग, हम तहरा लोगन के साथी मिस्टर हाथी आज एगो और मजेदार कहानी लेके आयल बनी। ई कहानी एगो कौआ के ह। ई कहानी तहरा लोग के बहुत सीख दी। एक कहानी में एगो कौआ बा जोन मुसीबत में फंस गए रहे। ओकर जान भी जा सकत रहे, बाकी कौआ हिम्मत ना हारल, आपन बुद्धि लगैलक आ अपना आप के बचैलक। बच्चा लोग, ई कहानी तहरा लोग के बहुत पसंद आई। बहुत पहले के बात है, गर्मी के दिन रहे आ दोपहर के समय धूप बहुत कड़ा रहे। एगो पियासल कौआ पानी खातिर एने ओने भटकत रहे, बाकी पानी ओकरा कहीं मिलत ना रहे। प्यास से परेशान कौआ एने ओने उड़त रहे। उड़ते उड़ते ओकर प्यास बढ़ल जात रहे, हालत ओकर खराब होत जात रहे। कौआ के लागे लागल कि पानी जल्दी ना मिली तो ओकर मौत जल्दी हो जाए। बाकी तबही ओकर नजर एगो घर पर पड़ल। घर के मुंडेर पर कौआ जैसे बैठल, नीचे आंगन में एगो घड़ा पर ओकर नजर गई। कौआ हिम्मत जुटा के घड़ा तक पहुंचल, बाकी ओकर जन खुशी रहे उ तनिए देर में खत्म हो गई। कहे कि घड़ा में पानी तो रहे, लेकिन इतना नीचे रहे कि कौआ के चोंच वहां तक पहुंचते ना रहे। अब कौआ पहले से ढेर दुखी हो गई। पानी ओकरा सामने रहे, बाकी प्यास जाते ना रहे। कौआ बहुत हताश रहे। ओकर नजर घड़ा के आसपास कंकड़ पर पड़ल। कंकड़ के देखते ही ओकरा दिमाग में एगो योजना बनल। कौआ सोचला कि तनी और मेहनत करके देखा तनी, कंकड़ घड़ा में डाल देम तब पानी धीरे धीरे ऊपर आ जाई। बस ये आइडिया आयल तो कौआ कंकड़ उठा के घड़ा में डालल शुरू कर देला। धीरे धीरे पानी घड़ा के ऊपर आवे लागल। कंकड़ तब तक डालत गई जब तक पानी इतना ऊपर ना आ गई तो ओकरा चोंच तक पहुंच जाए। कौआ चोंच लगैलक, पानी तक चोंच पहुंच गई और भर पेट पानी पी लेलक। एकरा बाद कौआ बाकी पंछियन खातिर भी आवाज लगैलक। कोई गो पक्षी आ गइलन सन, सब पानी भर पेट पी लेलन सन। बच्चा लोग, एक कहानी से का सीख मिलता? ई सीख मिलता कि कौनो हाल में हिम्मत ना हारे के चाहिए, मेहनत करत रहे के चाहिए। काहे कि मेहनत करे वाला के ही सफलता मिलेला। तब बच्चा लोग, अब हम चलतानी, अगली बार फिर आएम, एगो और मजेदार कहानी तहार लोगन के सुनाएम। तो बाय बाय।